पुराण कथा अनुसार एक समय धरती पर सतानंद नाम के एक अत्याचारी असुर के बहुत आतंक बढ़ गए रहे। उ देवता ऋषि आ साधु संतन पर अत्याचार करत रहे। यज्ञहवन बिगाड़ देना, निर्दोष लोगन पर जुल्म करना ओकर रोज के काम रहे। सतानंद के घमंड इतना बढ़ गयल कि उ खुद के भगवान समझे लागल। जब धरती माता रो रो के कराहे लागली तब देवता लोग माता आदिशक्ति के स्मरण कैलस। देवतन के पुकार सुन के माता सतानंद देवी प्रकट भैली। माता के रूप तेजस्वी रहे, आंख में करुणा आ हाथ में शक्ति के प्रतीक अस्त्र रहे। माता सतानंद असुर के समझावली कि वो अधर्म छोड़ दे, लेकिन घमंडी असुर मानल ना। तब माता धर्म के रक्षा खातिर युद्ध कैली। दिव्य शक्ति से माता असुर के घमंड तोड़ दिहली। अंत में माता सतानंद के वध हो गईल आ धरती पर शांति लौट आई। माता के विजय से देवता प्रसन्न भइलें, ऋषि लोग फिर से यज्ञ कैलें आ संसार में धर्म स्थापित भइल। आजो माता सतानंद के पूजा शक्ति, न्याय आ अधर्म के विनाश के प्रतीक मानल जाला। अगर रउआ के ऐसन ही भक्ति कथा आ देवी देवता के दिव्य कहानियां पसंद आवे त अभी चैनल के सब्सक्राइब करी। वीडियो नीमन लागल हो त लाइक जरूर करी आ अपन दोस्तन में शेयर करी। जय माता दी।